सगळी सर्वेच पोराची संसाराने तांतले निवासी ताचे तानेच पृथ्वी दर्यावय स्थापित केल्या आणि उद्गाराशी चिरतिका तीर्कंद वरल्या असली मोक्षा तुझे दर्शन पळपाचे ताप सर्वेस परा सर्वेस पराच्या डोंगरार कोणाक सोडूंक मेळा ताच्या पवितळार पाय दवरून कोण तो योग्य जो नितळ हातांचो आनी निर्मळ अंतस्कर नासो कैसर मूर्तींक आपले काळीज उबारिना तसल्या